बुद्ध जीवनी अध्ययन यायेबलय् झीसं लुमंका वइच्वनागु अग्गोहमस्मिं लोकस्स, ज्येष्ठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स। अयं अन्तिमा जाति नत्थिदानि पुनब्भवोति। भगवान तथागत शास्ता जुइम्ह सिद्धार्थ कुमार गुम्ह लुम्बिनी सालोद्यानय् जन्म जूगु खँ जिं कनाच्वने म्वाः। संसारय् Buddha was born in Nepal धकाः न्हाय् धस्वाकाच्वनापिं, फ्याफौ न्हाय्‌नं थपाय् थपाय् फु यानाच्वनापिं झीपिं हे खः। रेकर्ड बिट यायेगु धकाः गिनिज वर्ल्ड बुक रेकर्ड तयेगु ज्याखँ यानाच्वनापिं नं झीपिं हे खः। तर उलिं जक गात धकाः ल्हाः प्वःचिना च्वने दइगु खःसा द्यापं च्वनेमाली, द्यापं च्वनेमाली। तर थुइके माःगु छु लय् धइगु अवस्था, गुगु कपिलवस्तुया जुजु जुयाच्वंम्ह व शुद्धोदन, अले महारानी मायादेवी गुम्हसिया परिवारपाखें जन्म जूम्ह उम्ह सिद्धार्थ असार पुन्हि खुन्हु श्वेतकेतु बोधिसत्वया रूपय् गर्भ प्रवेश जूगु खँ झीसं न्यने कने याना तया। आखिर उम्ह व गर्भ प्रवेश जूम्ह व बोधिसत्व, गुम्ह बोधिसत्व जुयाः जन्म जुइगु अन्तिम जन्म नं खः। छलपोल छिकपिन्सं जातक कथा, अट्ठकथा अध्ययन यायेगु व इलय् आः नं झीसं गुबलें गुबलें परित्राण पाठ सज्झाय्‌नं न्यनेकने यायेगु इलय् अट्ठविंशति गाथा न्यनेकने यानाच्वना। तण्हंकरो महावीरो, मेधंकरो महायशो, शरणंकरो लोकहितो, दीपंकरो जुतिंधरो धकाः थुकथं ब्वनेकने ला यानाच्वनागु दु नि। धायेबलय् 28म्ह बुद्धयागु नां झीसं लुमंकेबलय् तण्हंकर तथागत शास्तांनिसें कयाः शाक्यमुनि गौतम बुद्ध तक झीसं लुमंकाच्वना। गुम्ह शाक्यमुनि गौतम तथागत शास्ता नं अथें हुंकन आकासं कुतुं वयाः बुद्ध जूम्ह मखु। सुनानं एवमस्तु तथास्तु धकाः आशीर्वाद बीवंतुं ल्हातय् फया कयावंतुं बुद्ध जुया बिज्याःम्ह मखु। दीपंकर तथागत शास्ता गुम्हसिगु इलय् सुमेध तापस्वी जुयाच्वंम्ह बोधिसत्व सुमेध गुम्हसिनं उगु इलय् हे यदि चाहे जूगु खःसा अरहत्व ज्ञान प्राप्त याये फइ धकाः उल्लेख यानातःगु दु। तर सुमेध तापस्वी गुम्हसिनं सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान लाभ यानां काये धकाः गुगु महान उद्देश्य तया बिज्याःगु खः, व महान उद्देश्ययात प्राप्तिया निंतिं अनेकौं जन्म जन्मान्तर गुकिया लागि वसपोलं पर्फेक्ट जुइया निंतिं पर्फेक्सन गुगु पारमिता धर्म वसपोलं पूर्ण यायेमाल। व पारमिता धर्म धकाः धइगु 10 पारमिता। गुलि गुलिसिनं खट पारमिता धकाः नं धाइ। दान पारमितानिसें कयाः गुगु झीसं उपेक्षा पारमिता तक आः नं ब्वनेकने यानाच्वनापिं खः झीसं। चाहे ज्ञानमाला हाले थें हा, कम से कम स्मरण यानाच्वनागु दु। व पारमिता, व उपपारमिता, व परमत्थ पारमिता, गुकेत झीसं समतिंस पारमिता धर्म धकाः धाइ। उकथंयागु व समतिंस पारमिता धर्मयात पूवंके निंतिं गुलिखय् गुलिखय् वसपोलं गुबलें छु जुयाः, गुबलें छु जुयाः अनेक जन्म जन्मान्तर तक अभ्यास यायां खुसि पार जुइ थें तुं खुसि छिनाः वारी च्वंम्ह पारी थ्यंकः वनेगु व ज्या यायेकथं वसपोल गुम्ह बोधिसत्वं याःगु व चर्या उबलय् तिनि सिद्ध जुइ। गुबलय् सिद्धार्थ जुयाः लुम्बिनी सालोद्यानय् जन्म जुइगु व इलय् मायादेवी क्वखं जन्म जूम्ह उम्ह सिद्धार्थं न्हय्‌पलाः छिनाः सिंहनाद याना बिज्यात धइगु झीसं न्यनेकने यानातइगु दु। धायेबलय् सिंह गर्जन याये थें तुं बुलन्द जुइगु सः आवाज, वसपोलं गुगु अभिव्यक्त यानाबिज्याःगु धकाः धइगु अग्गोहमस्मिं लोकस्य, कि थ्व संसारय् जि अग्रम्ह जुइ। ज्येष्ठोहमस्मिं लोकस्य, ज्येष्ठम्ह जुयाः नं जि न्ह्यायेगु जुइ। सेट्ठोहमस्मिं लोकस्य, श्रेष्ठम्ह जुयाः नं जि न्ह्यायेगु जुइ। अयं अन्तिमा जाति, कि थ्व जन्म अन्तिम जन्म जुइ। नत्थिदानीं पुनब्भवो। आः हाकनं मेगु जन्म जुइ मखुत, अन्तिम जन्म खः धकाः जन्म जुइकथं हे घोषणा, सिंहनाद याःगु थ्व खँग्वः, थ्व शब्द गुम्ह सिद्धार्थ कुमार गुम्हसित सर्व अर्थ सिद्ध याइम्ह, गुलि नं जीवनय् वइगु व च्यालेन्जिङ धकाः धाइ, व थथ्याः व क्वथ्याः धकाः धाइ, छुं नं कथं वइगु भय, विघ्न, बाधा, पंगलः, कचिंगः, संघर्षयात चीकाः थम्हं यायेमाःगु व ज्याखँ सिद्ध याइम्ह, सर्व अर्थ सिद्ध याइम्ह दृष्टिकोणं उम्ह मचायात नां हे सिद्धार्थ कुमार, यानि कि सर्वार्थ कुमार, सर्वार्थ सिद्ध धकाः उकथं नं धायेगु याः। व हे सिद्धार्थ गुम्हसिया न्हय्न्हु दुबलय् मां मन्त, न्यान्हु दुबलय् नां तःगु खः। न्हय्न्हु दुबलय् मरुम्ह व मां मायादेवी, गुम्ह मायादेवीया केहेँ जुयाच्वंम्ह चमा, क्षमा धकाः धाइ। प्रजापति गौतमीं नके त्वंके यानाः ब्वलंकल, तःधिकः जुइ। तःधिकः जूम्ह व सिद्धार्थ गुम्हसिया गोपा, यानि कि यशोधरा, गुम्ह कि उगु इलय् कपिलवस्तु देशय् बांलाःम्ह व मय्जु गोपा यशोधरालिसे इहिपाः जुइगु खः। इहिपाः नं ल्यू गुम्ह प्राप्त जूम्ह, जन्म जूम्ह व राहुल खः। व राहुल जन्म जुइ न्ह्यःयागु व घटनाक्रम छलपोल छिकपिन्सं स्यू कि प्यंगू व निमित्त खनाः राजकुमार सिद्धार्थयागु मन नं थलाक्वला जुल, मनय् ढ्याङ्ग्रो बजय् जुल। छकः चाःहिउ वनीगु व इलय् रोगाम्ह खन, बुढाम्ह खन, सिथं यंकाच्वंम्ह खन, व थें तुं छम्ह त्यागी श्रमण खन। खन ला झीसं नं न्ह्याबलें खनाच्वनागु दु। सिथं यंकूथाय् झीपिं स्वयं थःपिं नं ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् ख्वइच्वनापिं हे खः। अझ न्हापा न्हापा जूसा ला यः प्राण जितः नं कावा, कावा धकाः ख्वःपिं खनाच्वनापिं झीपिं। अले जुरुजारुं दना वःसा हाकनं हुत्याञ्चा नक बिस्युंनीपिं नं झीपिं हे जुइ। दना वइ धकाः हाकनं तुइगु कापतं बेरय् यानाः अन चकु छपु द्यन तइतय् माःसां, इचा छपु द्यन तइतय् माःसां, हानं यः प्राण धकाः धायेगुलिइ उकथंयागु व संस्कार ला झीसं यानाच्वनागु दु, तर थुइके माल का, थुइके माल। सिद्धार्थं नं खंगु व हे खः, तर सिद्धार्थ गुम्हसिनं व खँ खं छगू क्रस क्वेसन धकाः धाइ, नापं वंम्ह व गुम्ह कन्थकसल लिसे लिसें तुं व छन्दक पासा दु, छन्न सारथी। छन्न सारथीके न्यनेगु व न्ह्यसः, हे छन्न, व मनू गज्याःम्ह राजकुमार, व मनू नं झी थें ज्याःम्ह हे खः। न्हापा बल्लाःम्ह आः बमलात, न्हापा धिसिलाःम्ह आः रोगं ग्रसित जुल, रोगा खः। न्ह्याबलें अहो सुखय् जक जुइ मखु, जुइ मखु राजकुमार। अय्‌जुयाः बुढाबुढी नं जुइमा, रोगं ग्रस्त नं जुइमा, अझ छन्हु सिना नं वनेमानि, सिना नं वनेमानि धकाः गु कनिगु व खँ अन्तय् व श्रमण खनीबलय् व श्रमणया जीवन व गुगु अट्याचमेन्टं रहित जुयाः न्ह्याःगु जीवन, गन कि प्यपुना च्वनेमाः धकाः धइगु मरु, गन कि त्यागमय जीवनं सुख प्राप्ति जुइ धइगु खः। थ्व हे लँपु उचित जुइ धकाः सिद्धार्थ कुमारं गुबलय् राजपाट सुख ऐश्वर्य त्याग यायेगु, तिलाञ्जलि यानाः वनेगु धकाः गुगु ग्रेट रिनन्सिएसन धकाः धाइ, महाभिनिष्क्रमण यानाः वनेगु गु क्वःछीगु व इलय् हे बचा धिकःम्ह नकतिनि जन्म जूम्ह व मचा गुम्हसित राजकुमार का काय् बुल धकाः धाःवनीगु व इलय् काय् ला बुल, राहु उत्पन्न जुल, बाधा वल, पंगः वल, कचिंगः वल धकाः सिद्धार्थयागु म्हुतु उकें पिज्वइगु खः। लिपा शुद्धोदन महाराजयात कं वनीम्हय्सिनं राजदूतं का सिद्धार्थं ला राहु उत्पन्न जुल धकाः धाइ। तर उबलय् अबु जुयाच्वंम्ह, बाज्या जुयाच्वंम्ह जुजु शुद्धोदन महाराजं अय्सा जिमि छय्या नां हे राहुल जुल धकाः नां छुइगु खः नि। थुकथं राहुल बुइ धुंकाः गुम्ह राजकुमार सिद्धार्थं राजपाट सुख ऐश्वर्य फुक्क त्याग याना वनाः गुबलय् सम्यक सम्बोधि ज्ञान लाभया निंतिं हाकनं थ्व संसारय् वये म्वाःलिगु कथंयागु ज्ञान प्राप्तिया निंतिं सकल सत्त्व प्राणीपिनिगु सुख शान्तिया लागि बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं व महान उद्देश्य ज्वनाः सिद्धार्थ कुमार पिहां वन। उबलय् तसकं नांदंपिं ज्ञानया दृष्टिकोणं नं, शास्त्र सम्मतया आधारय् नं नां दां इज्जत प्रतिष्ठा दुपिनिगु सत्संग यानाः आलार कालाम उद्दक राम पुत्र थें ज्याःपिनिगु सत्संग यानाः, तर उकिं नं राजकुमार सिद्धार्थयागु मन बुझे मजू। अय् धइगु ज्ञानया प्यास मेटे मजू। प्यास गुगु ज्ञान रूपी व प्यास मेटे निंतिं गुबलय् थःत ग्वाहालि याःवःपिं व भद्रवर्गीयपिं दु, इमित नं त्वःताः आखिर बोधिवृक्षया सिमा क्वय् गुगु बुद्ध गया धकाः थौंकन्हय् झीसं धयाच्वना। उगु थासय् वसपोलं निरन्तर रूपं चित्त एकाग्रतायागु अभ्यास दु। गुकैत झीसं थौं समथ भावना धकाः धयाच्वना। व समथ भावनायात गुलि गुलि झीसं क्वातुका वनी, चित्त एकाग्रतायागु अभ्यास क्वातुया वनी, उलि उलि विदर्शना, विपश्यना भावना नं क्वातुइगु खः। विशेषेण पश्यतीति विपश्यना धकाः। वास्तवय् व विपश्यना पिने पिने गनं स्वयेगु ला खः हे मखु। दुने, दुने झीसं खोज यायेगु, व दुने दुने माला माला स्वयेगु, वाला वाला स्वयेगु, व धकाः धइगु। थन भगवान बुद्धं गुगु थुइका सीका कयाबिज्याःगु व ज्ञान धकाः धइगु सम्मा सम्बोधि ज्ञान खः। सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान लाभया निंतिं 9 हे मनसे तकं वसपोलं कुतः यानाबिज्यात। चतुरंग अधिष्ठान धकाः धाइ कि थःगु म्हय् च्वंगु व हिन्हु तक नं सुना वनेमा, ला क्वँय् हि, छु जुइमाःगु जुइ थजु, तर जिं ज्ञान प्राप्त मयातले जि दने मखु धकाः गुगु अधिष्ठान यानाबिज्याइ। सुजातायागु गुगु भोजन प्राप्तिं ल्यू लिपा तथागत शास्तां गुगु थ्व संसार जीवन जगतयात बांलाक थुइका सीका चतुरार्य सत्य दुःख, दुःखया कारण निवारण, अले गु चतुरार्य सत्य अन्तर्गत आर्य अष्टाङ्गिक मार्गयात छर्लंग जुइगु कथं वसपोलं थ्व संसार गन कि झीसं धइथें मरु, धइथें मरु। फुक्क फुक्क हे परिवर्तन खः। फुक्क फुक्क हे ह्यूपाः कथं चेन्जिङ, चेन्जिङ कथं हिलावनाच्वनी। गुगु हिलावनीगु, थःम्हं धइथें मदुगु व परिवर्तन खः, थुकियात अनित्य धाइ। गुगु अनित्य खः, व दुःख खः, छाय्कि थःम्हं धइथें मरु। थुकथं गुगु अनित्य दुःखं युक्त जुयाच्वनीगु व जीवनशैली पद्धति दु, अन न अत्त, सेल्फलेस धकाः धाइ। थःम्हं धइथें मरु, थुकियात धाइ अनात्म। थुकथं तथागत शास्तां अनित्य दुःख अनात्म युक्त जुयाच्वंगु गुगु चतुरार्य सत्ययात थुइका काये धुसेंलि आर्य अष्टाङ्गिक मार्गयात वसपोलं गुगु शील समाधि प्रज्ञा, गुकियात झीसं त्रिविध बुद्ध शासन धकाः नं धायेगु यानाच्वना। गुकियात झीसं भगवान बुद्धं थुइका बिज्याःगु दुःख व दुःख मुक्तिया साधना धकाः नं धयाच्वना। अले व हे ज्ञान प्राप्तिं ल्यू तिनि वसपोल गुम्ह सिद्धार्थ जुयाच्वंम्ह राजकुमार गुम्हसिगु ऐश आरामपूर्ण जीवनं अलग्ग जुयाः न्ह्याःगु जीवनं वसपोलं ज्ञान प्राप्तिं ल्यू, वसपोल पूर्णतः बुद्ध जुया बिज्यात। बुद्ध जुइ धुंकाः वसपोलयागु गुगु निरन्तर न्ह्याःगु व बोधिसत्व चर्या अन्त जुल, पार तरे जुल। पार तरे जुइ धुंकाः बोधि ज्ञान प्राप्तिं ल्यू दक्के न्हापां वसपोलयागु श्रीमुखं पिज्वइगु गुगु उद्गार वाक्य धकाः धाइ, गुकैत झीसं प्रीति वाक्य धकाः धाइ, गुकैत झीसं उदान वाक्य धकाः धाइ। व उदान वाक्य धम्मपदय् नं उल्लेख जुयाच्वंगु दु। उदान धकाः धइगु वा इतिउत्तकय् नं उल्लेख जुयाच्वंगु झीसं खनी कि अनेक जाति संसारं सन्धाविषं अनिविषं गहकारकं गवेषन्तो दुक्खा जाति पुनः पुनं। गहकारकं दिट्ठोसि पुनगेहं न काहसि सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। विसंखारगतं चित्तं तण्हानं खयमज्जगा, तण्हानं खयमज्जगा। बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू दक्के न्हापां वसपोलयागु व श्रीमुखं पिज्वःगु उदान वाक्य धकाः धइगु थ्व हे गाथा खः। गुगु गाथा झीसं इलय् बिलय् न्यनेकने यानाच्वनागु दु। थ्व गाथां झीत कनाच्वंगु छगू सन्देश अर्थमूलकथं धायेगु खःसा कि जन्म जन्मान्तर न्ह्यानाच्वनाम्ह जि, व जन्म जन्मान्तरयात न्ह्याके निंतिं गुगु मार रूपी व ज्याभः दु। व ज्याभःयात ज्वनाः गुबलें व छेँ दय्‌का, गुबलें व दय्‌का, गुबलें व दय्‌का, तर फुक्क फुक्क आः व छेँ दय्‌केगु व ज्याभः धुजा धुजा जुइक जिं त्वःतला बी धुन। तण्हानं खयमज्जगा, तृष्णायात समूलच्छेद धकाः धाइ। हानापं लँय् थने धुन। तृष्णा क्षय जुल। सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त याये धुन धकाः लय्‌तासु उदान वाक्य वसपोलं अभिव्यक्त याना बिज्याइगु खः। थ्वयां ल्यू तिनि तथागत शास्तायागु जीवन बुद्ध जीवनी कथं न्ह्याइ। अले वसपोलं थम्हं प्राप्त याना बिज्याःगु ज्ञानयात हाकनं हाकनं लुमंके निंतिं वसपोलं पञ्चभद्र वर्गीयं ल्यू यशकुमार वया पासापिं यानाः जम्मा 61म्ह थ्व लोकय् अरहतपिं दये धुसेंलि छगू लँपुं निम्ह मवनेगु, छगू टोल, छगू गां, छगू शहरय् छम्हय् जक प्रवेश जुयाः धर्म सञ्चार यायेगु, धर्म प्रचार प्रसार यायेगु, थौंकन्हय् थें प्रविधियागु संसार मखुगु इलय् उगु ई धकाः धइगु छुं नं छुं उपदेशयात न्यनेकने यानाः कने निंतिं नं कण्ठाघर यानाः गथे सूत्र झीसं थौंकन्हय् नं न्यनाच्वना, उके द्वरे द्वरे जुया वइच्वनी। तर आः थौंकन्हय् प्रविधिया संसार जू जुयाः हरेक चिज संक्षिप्तं न्यनेकने याःसां झीत गाये धुंकल। अझ आःयागु संसार, प्रविधिया संसार थन तक थ्यने धुंकल कि आः मेगु छुं वर्ष लिपा ला थथे यानाः उपदेश कनाच्वने माली ला म्वाली व नं मस्यू। जितः छगू चिप्स जोडे यानाबिल कि जिं म्हुतु आँ जक यात कि खरर्र वइ, व जमानाय् झीपिं थ्यने धुन। एआईया जमाना धकाः धाइ, आर्टिफिसियल इन्टेलिजेन्स। गनं गन थ्यन झीपिं, तर न्ह्याम्ह न्ह्याथाय् थ्यन, तर उके नं गाः धकाः ला, याउँक धकाः ला, आः थन झी गुलि याउँक च्वनाच्वना। उखुन्हु पहलगाम इन्डियायागु घटनाया कारणं यानाः थौं अन अपरेसन सिन्दूर चले जूबलय् पाकिस्तानय् वा भारतवर्षय् छु जुइ गय् जुइ, क्षेत्रीय रूपं झीपिं नं व जुइ ला थ्व जुइ ला, छु जुइ छु जुइ, सुनां छु धाये फु? युद्धं गुबलें शान्ति जुइ मखु। युद्धय् सुनानं जिं त्याके धकाः मनय् तयेवं तुं त्या जक त्याकां नं अनं शान्ति जुइ मखु। उकथं शान्ति जुइगु खःसा सम्राट अशोकं झेल्ला यानाः जुजु हे जूगु खः, त्यात ला व? व नं त्याके मफु। त्याःगु व नं महसुस याये मफु। धायेबलय् प्रविधिमय संसारय् झीपिं थ्यंसां नं आखिर झीत माःगु व शान्ति खः। मनोशान्ति, इनर पिस धकाः धाइ। गुकैत झीसं अन्तस्करणयागु सुख धकाः धाइ। गुगु अन्तस्करणयागु सुखयात प्राप्तिया निंतिं तथागत शास्तां 45 दँ तक, 45 वर्ष तक अनवरत रूपं वसपोलं गुगु देशना याना बिज्याःगु हे खः, कना बिज्याःगु हे खः। व कनेगु झ्वलय् उपासक उपासिकापिं, भिक्षु भिक्षुणीपिं, चतुपरिषद वसपोलं मुंका मुंका बिज्यात, कःघाना बिज्यात। अनाथपिण्डिक महाजन थें ज्याःम्ह, व थें तुं विशाखा महाउपासिका थें ज्याःम्ह उपासक उपासिकापिं दत। सारिपुत्र महास्थविर थें ज्याःम्ह धर्मसेनापति दत। व थें तुं महाप्रजापति गौतमी थें ज्याःम्ह प्रथम भिक्षुणी शासनयात वसपोलं न्ह्याकल। चतुपरिषद, गुबलय् चतुपरिषद ददं ददं शासन न्ह्यात। तर भगवान बुद्ध गुबलय् 8 दँया उमेर थ्यंथें मथ्यंथें थ्यन, उबलय् वसपोलयात नं भगवान शास्तां गात गात, गुलि म्वाये हो। छपिं 8 दँ दत। थुलिमछि थाकुइ धुंकल, छपिनिगु रथ भ्वाथः जुइ धुंकल। वास्तवय् रथ रूपी व झीगु जीवन नं थथे भ्वाथः ला जुइ हे खः। स्वयं भगवान बुद्ध हे नं 50 वर्ष दये धुंकाः वसपोलयात नं व जू, थ्व जू, छु जू, छु जू ला जू हे खः नि। तर गुलिगुलिसिनं न्यनी, भगवान बुद्धयात नं ल्वय् जुइ ला? भगवान बुद्धयात छाय् ल्वय् मजुइ? वसपोल नं झी थें मां अबुया क्वखं जन्म जूम्ह, प्राकृतिक रूपं वसपोलयागु जीवन न्ह्याःगु खः। आः थें तुं वसपोलयागु गु झीसं प्रतिकृति, आकृतिया रूपय् गुगु स्ट्याच्यु, मूर्ति खनाच्वना, व मूर्तियात जूसा रोग जुइ मखु। तर व मूर्तियात गथे थन धम्ममौली विहारयागु धम्मागारय् दुने झीसं सजय् धजय् यानाः सम्मानपूर्वक तइतइगु गुगु बुद्ध मूर्तित दु, तले निभालय् घामपानी तइब्यूसा रोग जुइ ला कि मजुइ? अले खनी का। 2 लाख वनेवंगु लुँ जुइवन तुं व नं घामपानी लात कि व नं हाकुइ। थ्व का प्रकृतियागु नियम धकाः धइगु थ्व। थुकथं बुद्ध शासनयागु थ्व आयु, बुद्ध शासनयागु रीतिथिति नं न्ह्यान्ह्यां न्ह्यान्ह्यां 8 दँया उगु उमेरय् तथागत शास्तायात प्रार्थना याः वइ, भगवान शास्ता गात गात धकाः स्वला न्ह्यः, वैशाख पुन्हिया स्वला न्ह्यः सी पुन्हि, माघ पुन्हि धकाः झीसं धाइ। उबलय् तथागत शास्तां का, अय्सा ठीक जू। जिमि समर्थवानपिं भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिका, शिष्य शिष्यापिं दये धुंकल। आः जि लुदन, फुदन। आः जिगु शासन याउँक न्ह्याइगु जुल। आः जि वंसां जिल, गात गात धकाः उबलय् हे भगवान शास्तां आयु संस्कार परित्याग याना बिज्याइगु खः। थुकथं तथागत शास्ता गुम्हस्यागु चिरस्मरणीय जन्म जयन्ती, व थें तुं गुम्हसिनं बुद्धगया सम्यक सम्बोधि ज्ञान लाभ याना कयाबिज्याःगु चिरप्रेरक दिवस, अले वसपोलं महापरिनिर्वाण प्राप्त याना बिज्याःगु कुशीनगरय् चिरसंवेगदायी दिवस। थ्व महान त्रिसंयोग चूलाःगु विषयत कयाः थौं छलपोल छिकपिन्त गुगु गाथात्मक रूपं थन न्ह्यब्वयाः उपदेश कना। न्यंपिं याउँक हे न्यनाच्वं थें च्वं। अय्जूबलय् कनाम्हय्स्यानं याउँक खर्र वइच्वं थें नं च्वन। तर ईबलय् समय गुकिं झीत पिया मच्वं। छेँय् छेँय् गुलिं तापाक तापाक थ्यंकेमाः। अय्जुयाः झीगु मन नं पिहां वनी, थ्व स्वाभाविक हे खः। थुगु स्वांया पुन्हि थुकथं मन याउँकाः भगवान बुद्धयागु उपदेशयात झीगु थथःगु जीवनय् सञ्चार जुइगु कथं, रिफ्लेक्सन धकाः धाइ, परावर्तित जुइगु कथं मन याउँपिं जुयाः, याउँक न्ह्यः वइपिं जुयाः, थथःगु जीवनयात सुधार उद्धार यानाः, जीवनयात करेक्सन यानाः, थिंकिङ रिथिंकिङ यानाः झीपिं न्ह्याये फुपिं जुल धइगु खःसा, अले स्वांया पुन्हि, स्वांया गाः थें तुं झीगु जीवनय् नं यइपुक न्ह्याइपुक जीवन सुख शान्तिपूर्ण न्ह्याइगु खः। थुकिया लागि सुं गुम्हसिनं झीत ना धकाः ल्हातिइ फय्काः धायेवं व सम्भव जुइ मखु। न्हाचः जिं धाये धुन, थुकिया लागि जिं नं छिकपिन्सं नं झी सकसिनं व प्रयास, व अभ्यास, भावितामय अभ्यासयात दिपा मदय्क, त्वाः मदय्क, अविच्छिन्न धारा प्रवाह कथं थुकियात निरन्तर रूपं झीसं न्ह्याकाः च्वने फुगु अवस्था दयेमा। स्वांया पुन्हि खुन्हु स्वांया गाइ थें तुं छलपोलपिनिगु जीवन नं नस्वाः वःगु स्वां थें तुं सुगन्धित जुयाः थःथःपिनिगु जीवनयात सुख शान्तिपूर्ण तवरं न्ह्याकेगु व झ्वलय् झीपिं थ्यंपिं जुइ फयेमा। सकसितं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल मैत्री जुइमा धकाः छेँय् छेँय् नं स्वस्ति शान्ति मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थुगु धम्ममूली विहारया उत्तरोत्तर उन्नति प्रगति कामना सहित डाक्टर धम्ममूली गुरुमांयात नं हाकनं छकः साधुवाद देछासें वसपोल धर्ममूर्ति महास्थविरप्रति नं कृतज्ञता ज्ञापन यासें थौंया उपदेश थन हे क्वचाय्के।